बानी हम नहैले आज शैम्पू से, बानी हम नहैले आज शैम्पू से, आवतारे सखी सैया टेम्पू से, आवतारन सखी सैया टेम्पू से। बानी हम नहैले आज शैम्पू से, बानी हम नहैले आज शैम्पू से, आवतारे सखी सैया टेम्पू से। देख ली बढ़िया से, आज तो आते आते पहले चुमे लिहन, ओकरा बाद खाना खइहन। हाँ, आज झकास लगे तनी हमहू अपना से, तनी उनकरा नजर में कैसन लागे नहीं देखो तनी। अरे ई फोन के करा गइल, अरे ई तो हमरा सैया जी के नंबर है। ई तो नया नंबर लगा तो तनी उठावे तो। हेलो हेलो, का हो करे जा, का हाल बा? करे जा, कहाँ से बोलत रहो? दिने में सपनाइल बड़ा का? हम अपना सैया जी के करे जा हैं, तहार करे जाना, बुझल? फोन रखना तब फोन में ढुक के तार थुथुन में कुछ दे। अरे काहे खिसिया तड़ू? हम तो हर प्यार बोलत तनी, तो हर बचपन के यार बोलत तनी। तोरा जैसन ई यार कितना रोज रोज फोन कर लो, ठीक बा? हम जान तनी कि ते कौन क्वेश्चन बाड़े, ठीक बा? रख फोन। अरे तहर आवाजो सुन के नहीं के समझ में आवत कि हम के बोलत तनी? बड़ा तार कोयल जैसन बोली बा कि तार बोली हम पहचानी, अब सुने के मन करी। तारा से त निमन हमरा सैया जी के आवाज बा, बुझल? रख फोन। अब आवाजो चिन्हे से इनकार कर देलू हो हैं? तू हवा के, तार नाम पता होई नु, इतना बतावा कि तू के हवा, तबे ना हम तोरा के कुछ बोले। अरे हम तो हर बचपन के साजन हई, अब तो चिन्हला। अरे साजन तू हवा हो? कहाँ से, कहाँ इतना दिन से रहला कि फोन ना करत रहला? हाँ, अब फोन करिए के का करबा? हमर तो शादी हो गइल बेटे। तो हम का करी, शादी हो गइल त तू हमरा से बेवफाई काहे कइलू? जाए तो जन भल तन भइल, हमरा के तू भुला जा, हम तारा के भुला चुकल बनी। हमर शादी हो गइल बा, तू अपन शादी करके घर बसा लिया, ठीक बा? फोन रख तनी। अरे अब फोन काहे काटे लगली है? रह धड़ावे तो। का बार बार हमरा के फोन करता रह? बोला ना, तबाह मत करो, ठीक बा? रख फोन। माने आज हम तबाह करतानी है? ठीक बा, रख। क्या हो आखी का है? हेलो हेलो हेलो, अरे का हो गल बा जिनका रहे बार बार फोन करतड़ी? देखी ना, रोल नंबर से फोन आवता है। केकर फोन आवता? रोल नंबर हटे, देखी। अच्छा तो ठीक बा, ठीक से रखी हो। हम जाते हैं ड्यूटी, ठीक बा? आ छते पर आई हो, ठीक बा। देखत रहे कि बांधल ना ना आवत, ठीक बा? पसारल बहुत सामान देखी हो, आ निमन से रही हो, ठीक बा? आ देखियो रंग नंबर सावधान, अगर बहुत रंग नंबर से फोन आवता, ठीक बा नु? हम जाते हैं, निमन से रही हो। ठीक बा, हाँ हम जाते हैं। बाय। का बार बार फोन करत रहत बाटे? अरे फिर से फोन काट दिली। का फोन करता रह बार बार? हम कहत नहीं कि तू हमरा के भुला जा। सुन, हम तोहरा से एक बार मिले खातिर आयल बानी, ठीक बा ना? मिले खातिर? हम नया नौचर बानी, तू ही बतावा हम कैसे मिले आ सकतानी? अरे मरत तो हर ड्यूटी ना गइल होई। तू ड्यूटी चलन तक आ, फिर भी हम नया नौचर बानी कि ना? तू ही बतावा, गाँव में हमर बदनामी हुई कि ना, कि कनियावा आइल बिया तो एकरा से मिलत रहल। देखो हम बदनाम होके कि नहीं खिंचा, तू हमरा के भुला जा, हम तारा के भुला चुकल बानी। तू शादी करके अपन घर बसाला, ठीक बा? हम प्यार से कहतानी, प्लीज हमरा के तबाह मत करो, ठीक बा? जहाँ तहार शादी भइल बा उहवा हम आ गइल बानी, तोहरा ससुराल में। आ गइल बड़ा गाँव में, तब तू ही बतावा ना हम का कर सकतानी? कि वो देखी तो का करी? तू ही बतावा ना कि शादी हो गइल बा, शादी के बाद ही का करती या? देखो हम बदनाम हो गए कि नहीं खिंचा, प्लीज हमरा के माफ कर दो। जौन भइल तौन भइल, भुला जाना। पहले एक बार तू मिल, तू आव। ठीक बा, जिद करता रह तो हम मिले आइब, लेकिन 10 मिनट खातिर। लेकिन एगो बात को वादा करो कि मिलला के बाद तू बार बार फोन ना करबा, ठीक बा? ठीक बा, हम फोन ना करब, लेकिन एक बार तो आव हमर जान। ठीक बा, आओ, हम आओ तनी। ठीक।
साला इतना टाइम हो गल वहीं ले अली काहे ना। ये एगो शादी के पहले रहे कि साला एक बेर चौहनवा फोन खाली कर देवे आ कह दी ये करे जा जाना 5 मिनट के समय दी यार 2.5 मिनट में करे जा हमारे पहुँच जस। लेकिन आज का जाने का भइल बटून करा सच यार कहता ना से कि साला शादी के बाद लड़की बेवफा हो जाली सब इहो तना ना हो गईली का हो का चिल्ला कर सिलाई का तहरे तो यार कतनी कहाँ रहलू इतना देर से। काहे इतना हमरे के तबाह करत रहो तेरा फोन कर करके हां। ये बियाह के पहले तबाही ना लगत रहे कि तबाह करतनी ओ घड़ी तक फोन ना केला बार बार कहतलू कि फोन काहे नहीं करते अब फोन करते हैं तो कहतलू तबाह कइले बानी हम। तो पहले हमर शादी ना भई रहे अब तो शादी हो गइल बा हमर। अरे शादी ना भरते में हमार का गुनाह रहे शादी ना भरे तो हम तो तरह से विश्वास करके साला बाहर गईनी कि एम तो तरह से शादी करम लेकिन तू ना बेभाई कहलू। हम का करती बाबू माई के आगे मजबूर रहनी बाबू माई के फैसला रहे कि शादी कर लो तो का करी तू तो बाहर चल गई रहलो। अरे तो इतना मजबूर रहलू कि हमरा से फोन करके कम से कम बता तो सकत हलू एक बेर। पापा मोबाइल छीन ले रहलो। अरे रहे दा ना बेवफा करे वाला इंसान के ढेर ढेर नाटक रहेला रे मत कर हमरा से ऐसा नाटक। हर फोन बाबूजी छीन रहलन तो फोन लेके ना कर सकत हलू दोबारा फोन। कैसे करती फोन। अरे कैसे करती करे वाला इंसान कहीं से भी कर सकत हटे। अगर तोरा हमरा से प्यार है तो ते फोन नहीं कर सकत। एक बात सुन लो जौन भइल तौन ठीक भइल ठीक बा। ठीक भाई हां कहे का चाहत हूँ ठीक भाई कहे के चाहत नहीं कि तारा शादी करके हम अपन जिंदगी ना बर्बाद करती समझला। अब प्यार करे का जिंदगी आबाद कर रहलू हमरा से प्यार करके जिंदगी आबाद ना कर रही तो गांव के लोग तारा से स्वीकार ना करी शादी कर दी तो। अरे गांव के लोग गांव और दुनिया के रीति रिवाज देख करे तो प्यार के पहले काहे ना देखले रे। पहले ना सोचेला तोरा कि हम गांव के लोग का कही का ना। एगो बात सुन लो जौन भइल तौन ठीक भइल। अरे तू हमरा के चाटी मरला जिन हमरा से शादी करके ले गेलन आज तक ले चाटी ना मरलन तू हमरा के चाटी मरला। अरे तहरा के हम फूले लेखा रखे के चाहत रहनी लेकिन सर कर्म करबू तब ना। दिल में प्यार जगे के तो कांटा तू ही धसैले बारू तो दर्द तहरा ना तो का हमरा होई। हम तो विपत में साला सहते बानी तो का करती बाबू माई के आगे मजबूर रहनी कि ना। तोरा बाबू माई का हर बाबू माई प्यार करे से पहले ना सोचला कि बाप माई बाटे। अब बाबू माई अरे सच बोल ना कि ते हमसे बेफाई कइले बारे रे। नहीं की कइले बेवफाई नहीं की कइले तू समझत काहे नहीं खा। अच्छी तरह से समझता नहीं अभी 2 मिनट पहले समझ नहीं हो तोरा बात से रे कहले कि ठीक बोल शादी ना भाई मन के तो सच्चाई निकाल देले तब तोपत काहे बारे ओकरा के खोल के बोल जौन बात बटे। तो का करती तारा शादी करके अपन जिंदगी बर्बाद करती का। हाँ बर्बाद तो हुई जाए तार जिंदगी कैसे सच्चा प्यार न कैले रहनी करे जे सच्चा प्यार कैले रहनी इससे तो हर जिंदगी बर्बाद हो जाए। अगर वे खिलवाड़ के रहती ना तारा से तो तारा खुद लगित ना कि हमार जिंदगी आबाद हो जाए आबाद एकदम। गलत बारू हो करे जा हम बहुत गलत बारू। गलत हम नहीं की गलत तू बड़ा। अरे तारा से प्यार करके हम गलत हो गए नहीं आज। हाँ गलत बड़ा। अरे कैसे हम गलत बने कैसे कि तू अगर हमरा से प्यार कैले रहता ना तो तू हमार खुशी देखता हमरा पीछे ना पड़ता। अरे यार हम का करी हमारा कुछ समझ में नहीं खेवत हम का करी बताओ ना। अब देखो हम ज्यादा बकवास करे के नहीं चाहत तू फोन कैलो तो हम तारा पर बात कर तारी इज्जत करनी कि तारा से बात कर लेनी। अब तू मिले का कहला तो तारा पे एहसान करनी कि हम मिले आ गनी ठीक बा। एहसान कर देलू माने हमरा से मिली आ गेलू तो हमरे पे एहसान कर देलू तू। अरे पगली साला बियाह के पहले तो बिना बोलैले मिले पतिया रहले बार बार कहत हलू कि मिले आई ना देखला बिना मन नहीं लागत तो बोलला बिना रहल नहीं के जा। आज हमरे से मिले आ गेलू तो कहत हलू कि एहसान कर देनी जा आज हम तोहरा पे एगो एहसान करतानी कि आज के बाद बुलावल तो दूर दे रे तोर नाम तक भी अपना जुबान पर लिया नहीं ना तो तोर सच्चा लवर ना जो क्या है? एगो बात कहे के चाहता हूं तारा से। अरे तार सब बात हम सुन लेनी अब कौनो बात नहीं सुने के। सुनो ना अरे का कहे के चाहत रे बोला। हम बेवफा नहीं की। अरे बेवफा नहीं की बेवफाई कहे कहत अरे बेवफा नहीं की। हम मम्मी पापा के आगे मजबूर रहनी तो समझा ना और बात समझे के कहने का कोशिश करा। ठीक बा हम समझ लेनी तार बात के अब जा तू यहाँ से का अपन ख्याल रखिए हम जाते हैं। रोज का बरू जा ना अब
जाता नहीं हो। माफ करिए हमरा के, हम मम्मी पापा के आगे मजबूर रही, हम कुछ ना कर सकत रही। आई लव यू राजा, आई लव यू, आई लव यू। से भैया के प्रणाम। हमरा के दुलरुआ सबसे छोटका भैया बा मनोहर राज चौहान। तो भैया हमारी वीडियो कैसा लागल है प्लीज़ कमेंट बॉक्स में लिख के बताई लो, और वीडियो के जितना हो सके शेयर कर लो, ठीक बा ना। और वीडियो अच्छा लागल हो भैया हमारे तो चैनल के सब्सक्राइब कर दी, और अगला वीडियो देखे के चाहता नहीं तब बगल वाला जो घंटा बटन बाटे ओकरा के दबा दी, ठीक बा। और वीडियो के लाइक करी लो, कमेंट करी लो। ये बाटे जितना मनोहर पे प्यार बनल बनी सही पूरा चौहान टीम पे प्यार में रखी लो। अच्छा लगेला भैया हम, ठीक बा। ठीक बाटे चलता नहीं।